जी नमस्कार जी नमस्कार। नमस्कार। हम बातचीत कर रहे हैं वरिष्ठ पत्रकार डॉक्टर बुद्धिसेन जी के साथ दिल्ली से किशोर कुणाल जी के मरणोपरांत जे पद्मश्री देवल गेले है बिहार सरकार के तरफ से भेजल गेले हल, एक आवेदन भी भेजल गेल है कि किशोर कुणाल के जिस तरह के काम केलथिन पुलिस में रहते हुए, फिर समाज सेवा में, फिर स्वास्थ्य सेवा में मतलब स्वास्थ्य के क्षेत्र में जे अस्पताल बना करके काम केलथिन, माने जनहित में काम केलथिन। ओकर बाद जो उनकर सब तरह के रिकॉर्ड भी अपने के सामने है। तो एकरा कौन रूप में देख रहल थिन कि कहीं ना कहीं एक ट्यूनिंग भी कहल जा सका है कि बिहार सरकार जे भेजल के नाम के प्रस्ताव और केंद्र सरकार स्वीकार कर लेलकै जी। कुणाल तो खैर काम कैलथिन है, बढ़िया काम करलथिन, एकरा में कोई दो मत नहीं है। बिहार में पहला कैंसर अस्पताल खोले के श्रेय उनके जा है। महावीर आरोग्य संस्थान करके फुलवारी शरीफ के पहले है, वहाँ पे वो खुलवैलथिन। तो बिहार के पहला वो कैंसर हॉस्पिटल है पटना में। तो उस समय सब वहीं जा हलथिन और अच्छा कम पैसा में इलाज हो जा हले, बढ़िया हले। तो काम तो कुणाल करलथिन। और महावीर मंदिर ये सब जो है, महावीर मंदिर में इतना बढ़िया व्यवस्था हो गए, सब कुछ है। ओकर अलावे उनका जो बनावल गए धार्मिक न्यास बोर्ड के चेयरमैन, ओकर बाद भी बहुत काम करलथिन। अभी देखो, जहाँ जहाँ विवादित मंदिर हले या मंदिर के जमीन हले, जहाँ अवैध कब्जा सब कर ले हलथिन, तो वही सब के अपना सुलझलथिन है। कई जगह है जो मंदिर के जीर्णोद्धार भी होले है, लेकिन कहीं कहीं कुछ शिकायत भी है कि बेवजह के वहाँ है जे हस्तक्षेप करके और अपना आदमी के, यानी जे राजनीतिक रूप से सत्ताधारी दल के लोग है, ओकरा लाभ पहुंचावे लगी उ मंदिर पर गलत ढंग से दूसरा के कब्जा भी करावल गेले कई जगह। कई जगह तो खैर मात खा गलथिन, यही से कि वहाँ के लोकल आदमी इनकर साथ नहीं दिलके, जे जान रहे। तो इस तरह के विवाद भी उनका साथ रहले है, लेकिन काम करलथिन है बढ़िया। चाहे वो पुलिस विभाग में रहते करथिन, चाहे धार्मिक न्यास परिषद के चेयरमैन रहते करथिन। तो काम उनका हले, सराहनीय काम हले। और पद्मश्री मिल गए तो ठीक है। जीवित रहते नहीं मिल रहे, मरला के बादे मिल रहे, मरणोपरांत मिलना चाहिए। हालांकि विवाद भी रहले इनका, जब पुलिस विभाग में हलथिन तब। तो उस समय माने अपराधी सब पर अंकुश फैलथिन, लेकिन आरोप यही लगले कि एक पक्षीय कार्रवाई, यानी सत्ताधारी दल के लोग जे है, चाहे ओकरा संरक्षण में जे पल रहे उ सबके आगे बढ़ेलथिन। और बाकी जे है, जे कोई दने नहीं है, ओकरा पर है जो माने अंकुश लगेलथिन। ओकरे में एगो नाम है जक्कनपुर के राजन श्रीवास्तव के। तो उस समय के लोग बतावत हैं कि राजन श्रीवास्तव उस समय के माने पटना जिला के डॉन हले, ओकर सामने कोई नहीं हले। तो कुणाल के बनला के बाद मोकामा के दिलीप सिंह एगो है जे चाह रहलथिन कि हम बनिए, पटना में हमारा वर्चस्व रहे। तो वही बढ़ावे लगी हले कि कैसहू राजन के रास्ता से हटावल जाए। तो अपने भी हथिन, अब पुराना जो पत्रकार लोग हथिन उस समय के, जो पटना में रहलथिन है, तो उस सब से बात 70-80 के दशक में उस सब से बात कैला पर तो सब बात मालूम हो जैते किस तरह से ओकरा जो मने गलत झांसा दे के मारल गेले। पूरा माने जो चर्चा है ओकर हिसाब से हले कि उ राजन हले, ओकरा पुलिस खोज रहल रहले पूरा। और
पुलिस के हाथ इसलिए यही से नहीं आवल है कि पूरा मोहल्ला के लोग हले जो ओकर साथ हले। और लेकिन काल अले ओकरा उस समय जब ओकरा घर में हले बहन के शादी हले। कुणाल के मालूम होले कि बहन के शादी है, तो अपने वो पूरा अपना खुफिया जुड़ा दिलथिन। जब पता चल कि राजन आवल है घर में, तो अपने आ गेलथिन। आलथिन अपना घर के घेर के, फिर अपना पकड़ैले, राजन पकड़ैले, तो पकड़ के अपना ले गेलथिन। कहलके कि रहे देथिन हमरा, और बहन के शादी हो जीते तो हम अपने आत्मसमर्पण कर देवे। कहले नहीं नहीं चलो। वही ले गेलथिन। जाके वहीं पे आर ब्लॉक चौराहा है, तो वहां पर जाके कहलथिन आ जाएगा तू, बहन की शादी करा के आ जाएगा ना? कल के हाँ आ जाएंगे। तो ठीक है जाओ। तो वही उतर के जब आवे लगले घर तरफ, वो तो निश्चिंत हले, पीछे से है जे अपना ओकरे जो गोली चला करके, मैंने कहो कि मुठभेड़ दिखा के ओकरा मार दल कि मुठभेड़ हो गई। लेकिन पूरा मोहल्ला के लोग बतावा है कि जो वहां से छोड़ल गेले हल राजन के, और वहां वो जब आवे लगले घर अपना इत्मीनान से धीरे धीरे, तो पीछे से है जे वही फायरिंग करके ओकरा मर्डर हो गए। ओकर बादे दिलीप सिंह है जे, दिलीप सिंह के नाम हो गए। दिलीप सिंह फिर पटना में अपना वर्चस्व धीरे धीरे मोकामा के से बढ़ के पटना तक आ गए। अभी देखो उनकर भाई हथिन आनंद सिंह, अभी पूरा एकदम उनके चर्चा है हर जगह। तो यही है, यही सब विवाद हले। ना कि अपराधी पे तो अंकुश लगेलथिन कुणाल, लेकिन ये सब कुछ थोड़ा हल्का फुल्का अब विवाद एक भी बार होता। लालू यादव के भी बयान के बड़ी चर्चा हो लेल कि लालू यादव कोई प्रसंग में कहलथिन हल कि कुणाल जैसे अधिकारी को कान पकड़ के बाहर कर देवे के चाहिए। याद हो ई बयान माँ? हाँ कुछ कुछ तो याद है। तो वही ना है, लालू कुणाल हथिन। तो वो लालू जी के वोट बैंक जे है, तो स्वाभाविक है जे अगर अधिकारी अपराधी पे अंकुश लगावे वाला रह, या फिर और माने कोई सामाजिक के काम में है, तो वो तो जात पात देखे वाला नहीं रहा हथिन ना। अधिकारी जे हथिन जे माने बढ़िया गिना, तो ओकरा में अब उनकर आदमी ज्यादा अगर प्रभावित हो रहे तो स्वाभाविक तौर पे बोलबे करते। पटने में याद हो तो एगो रंजीत मुखिया, रंजीत मुखिया याद है उधर के दीघा साइड के, हाँ बक्सर हाँ। इधर, हाँ। रंजीत मुखिया अब नीतीश जी के जाति के हल, कितना ओकर आतंक हले जे अपने के भी पता होते हर जगह ओकर अपराध। हमरो घर में चोरी करवेलको रंजीत मुखिया जे हले। उस समय हम बोरिंग रोड में रह रही हमर घर में चोरी करवेल के ओकर आदमी सब। वो जेकर घर में हलियो ओहो कुर्मिये हल। हम तो निश्चिंत हलियो कि हम नीतीश जी मुख्यमंत्री बन गए हमारे बगल में रहा हथिन। हम तो बहुत अच्छी जगह, अच्छा जगह पर ही। लेकिन 15 20 दिन नहीं होले कि हम ऑफिस में हलियो, दिने में है जे हमारे घर के ताला तोड़ करके अपना चोरी कर लको, पुलिस भी कुछ नहीं करल के। तो वो रंजीत मुखिया के जब मरलखिन ई के एसपी एसएसपी इनकर कुंदन कृष्ण के बाद जे अभयानंद, कुंदन कृष्णन के बाद के एलथिन? हमरा हेलो। याद ना है, अभी हाँ हमरा याद अभी ना हाँ है। हाँ हाँ, तो वो भूमिहारे समाज के हलथिन। तो वो है जो मुठभेड़ में वो मरा गए रंजीत मुखिया। तो ओकरा लगी कहल जा है जे चर्चा है, हम तो नहीं हलिए वहाँ। मुख्यमंत्री आवास में बहुत फटकार लगले रहे, या कैसे आप समाज सेवी था उसको आप मार दिए। तो इस तरह के तो होते रहे, चाहे वो लालू जी रहथिन चाहे नीतीश जी रहथिन। तो अपराधी अपराधी के तो सब लोग परस रहे देवे कर रहे हैं। अब ये है कि हमार समय हमार वोट प्रभावित नहीं होवे। अब वो
उनकर स्वजातीय हले रणजीत मुखिया, तब डीजीपी ओकरा फटकार लगले एसएसपी के। तो ये सब तो होते रहा है। की कहू, लालू जी कहलथिन तो वो अपना हिसाब से कहलथिन, उनकर प्रभावित हाँ, लेकिन उस होकल समय हम। जवाब हल्ले किशोर कुणाल के उस समय जवाब हल्ले की बयान पर हम क्या कह सकते हैं? लालू जी जो उचित समझते हैं, उन्होंने जो हम्म। कहा इस पर मैं क्या कह सकता हूँ, ऐसे कहा नल किशोर हाँ कुणाल। तो की कहथिन, तो अब सरकार न है, सरकार चाहते जे करते। सरकार है, अब तांत्रिक व्यवस्था में यही ना है, सरकार लेकिन अपने हमरा हिसाब से हमरा ये भी करती। लग रहा है कि उस समय जगन्नाथ मिश्रा वगैरह बड़ी आलोचना केलथिन लालू जी के कि ऐसा इस तरह का बयान न देवे के चाहिए लालू यादव के, ऐसे कहलथिन। हाँ तो सही बात है। इससे माता तो तोहरे ना हक भाई, लालू जी के माता तो अधिकारी न हक। तो ये जो जे कह रहलथिन है तो ही काहे ने बाहर कर दे, ई हो सके बाहर कर दे। तोरा खराब लग रहा है तो बाहर करवा दे। तोरा तू तो सतहत्तरे से राजनीति में है, कभी सांसद कभी विधायक। तो तोरा ला कौन बड़की बात है? ई बयान देख करके खाली एगो अपना कहो कि अपन वोटर सबके, जे उनकर समर्थक वोटर है, ओकरा खुश करे ला बोल देते। तो लालू जी थोड़े अंदर से चाह रहे उसकी हटाइए। कोई भी है, मुख्यमंत्री है तो समय के हिसाब से अधिकारी सबके ट्रीट कर। अब लालू जी है, बहुत चीज ऐसा है जो सबके बतावल नहीं जा है। तो अब जनता के बीच में उनकर छवि खराब नहीं हो लगे कि नहीं हमारा है, हमारा जो नेता है वो हमारा साथ खड़ा है, तो वो ला अपना बोले पड़ा है, बोल दिल सुनो तो वही से। लेकिन हमरा नहीं लगे कि लालू जी चाहथिन कि एकरा हटा ही दे, इहो है। तो बातचीत लगी जो समय निकाले ओकरा लगी आभार कर रही है, प्रणाम कर रही है, सबके नमस्कार जी कर जी रही है। जी फिर नमस्कार। बातचीत होते। जी।